नमस्कार, में डाक्टर प्रीति रचना। अज्ज अस जिस विशे पर गल्ल करगे, ओह् ऐ काव्य दी परिभाशा ते भेद। काव्य, कविता जां पद साहित्य दी ओह् विधा ऐ जेह्दे च कुसै क्हानी जां मनोभाव गी कलात्मक रूप कन्नै कुसै भाशा राहें अभिव्यक्त कीता जंदा ऐ। एह् ओह् वाक्य रचना ऐ जेह्दे कन्नै मन कुसै रस जां भाव कन्नै पूर्ण होऐ। काव्य कवि दे मनै दी चीज ऐ ते जि'यां मनै दी कोई हद्द, कोई सीमा नेईं होंदी, उस्सै चाल्ली काव्य दी बी कोई सीमा जां हद्द बन्ना नेईं होंदा। हर बारी पढ़ने जां सुनने आह्ले गी किश नमां गै बझोंदा ऐ, किश ओपरा जन लगदा ऐ। एह्दा सरबंध साढ़ी सूखम भावनाएं कन्नै, ना कि दमागी तर्क दलीलें कन्नै। परिभाशा: काव्य दियां नेकां परिभाशां मिलदियां न, जिं'दे राहें काव्य दे सरबंध च बक्ख-बक्ख धारणां बनदियां न। भारती मत च आचार्य विश्वनाथ मताबक रस भरोचे वाक्य गी काव्य गलाए दा ऐ। पंडित राज जगन्नाथ हुंदे मताबक सन्हाकड़ा अर्थ देने आह्ला वाक्य काव्य ऐ। इ'यां गै होर केईं विद्वानें बी काव्य दियां बक्ख-बक्ख परिभाशां दित्ती दियां न। जि'यां रविंद्रनाथ टैगोर होरें ऐसी रचना गी काव्य गलाए दा ऐ जेह्ड़ी साढ़े मनै गी छूहियै असेंगी रोमांचत करी देऐ। जयशंकर प्रसाद हुंदे मताबक आत्मा दी अनुभूति गै काव्य ऐ। पच्छमी मत च मैथ्यू आर्नल्ड ने आखे दा ऐ, कविता मूल च जीवन दी आलोचना ऐ। मिल्टन ने कविता गी सादा ते रागात्मक गलाए दा ऐ। हाउसमैन होर कविता च भाव तत्व मता ते बुद्धि तत्व दा घट्ट होना जरूरी मनदे न। कार्लाइल हुंदा गलाना ऐ, कविता संगीतमय विचार ऐ। टॉलस्टाय दा गलाना ऐ, कविता मनुक्खें दे अनुभवें गी उस कल्पना राहें दसदी ऐ जिसदा सरबंध भावें कन्नै होंदा ऐ। फ्ही काव्य दे भेद। काव्य दे मुक्ख दो भेद कीते गेदे न, व्यक्तिगत ते समष्टिगत। व्यक्तिगत काव्य च कवि दी शख्सियत दी प्रमुख प्रधानता होंदी ऐ, जदके समष्टिगत च कवि दा व्यक्तित्व गौण रौंह्दा ऐ। ते इं'दे चा विशेगत गी लिरिक ते विशेगत गी कथात्मक कविता आखेआ जंदा ऐ। इंद्रियें दे आधार पर काव्य दे दो भेद कीते गेदे न, दृश्य काव्य ते श्रव्य काव्य। दृश्य काव्य केह्ड़ा होंदा? जिस साहित्यक रचना दा आनंद दिक्खियै लैता जा, जि'यां नाटक। ते श्रव्य काव्य, जिसी अस सिर्फ सुनी जां पढ़ी सकने आं, दिक्खी नेईं सकदे। एह्दे च पढ़ने योग गद्य ते पद्य सब्भै रचनां आई जंदियां न। मुक्ख तौरा पर श्रव्य काव्य दे त्रै भेद कीते गेदे न। केह्ड़ा-केह्ड़ा? गद्य, पद्य ते चंपू। गद्य च उपन्यास, क्हानी, नाटक, लेख आदि सब्भै आई जंदे न ते इस्सै चाल्ली पद्य च ओह् सब्भै छंदोबद्ध ते स्वछंद रचनां आई जंदियां न जिं'दा कोई सुर, लय, ताल होऐ, जि'यां कविता। चंपू दे अंतर्गत ओह् रचनां औंदियां न जिं'दे च गद्य ते पद्य दमैं होन। पद्य दे प्रमुख त्रै भेद न। केह्ड़ा-केह्ड़ा? प्रबंध काव्य, मुक्तक काव्य ते एकार्थ काव्य। प्रबंध काव्य केह्ड़ा होंदा ऐ? जेह्दे च छंद इक दूए कन्नै कथानक दी कड़ियें च बज्झे रौंह्दे न, जिं'दा क्रम अग्गें पिच्छें नेईं कीता जाई सकदा। प्रबंध काव्य दे बी त्रै भेद न, महाकाव्य, खंड काव्य ते एकार्थ काव्य। महाकाव्य दा खेतर बड़ा विस्तृत होंदा ऐ, ओह्दे च जीवन दी अनेक रूपता दस्सी जंदी ऐ। महाकाव्य दे लक्षण। महाकाव्य सर्गें च बंडोए दा होंदा ऐ। एह्दे च घट्ट कोला घट्ट अट्ठ सर्ग ते मते कोला मते 26 सर्ग होने लोड़चदे न। महाकाव्य दा नायक कोई देव पुरश जां उच्चे कुला दा गुणवान मनुक्ख होंदा ऐ। शंगार, वीर ते शांत, इ'नें रसें च कोई इक प्रधान रस होंदा ऐ ते दूए रस गौण रूप च होंदे न। अक्सर एह्दा वृत्तांत जां कथानक इतिहास प्रसिद्ध होंदा ऐ। महाकाव्य दा आरंभ मंगलाचरण कन्नै कीता जंदा ऐ। इक सर्ग च इक गै छंद होंदा ऐ। ओह् बी खीर च जाइयै बदली जंदा ऐ। कुतै-कुतै दूएं दी निंदेआ ते सज्जनें दा गुणगान कीता जंदा ऐ। एह्दे च केईं कुदरती विशे जि'यां संझ, रात, न्हेरा, सूरज, चंद्रमा, यात्रा बगैरा दा वर्णन कीता जंदा ऐ। अंग्रेजी च महाकाव्य गी एपिक आखदे न। इस च बी कथानक दी गै प्रधानता होंदी ऐ। एह्दा नायक कोई उच्चे कुला दा होंदा ऐ ते प्रधानता वीर रस दी होंदी ऐ। केईं बारी इ'नें कथानकें दा सरबंध देवताएं कन्नै बी होंदा ऐ ते ओह् बी दूए किरदारें कन्नै रलियै संघर्ष करदे न। अग्गें खंड काव्य। खंड काव्य च जीवन दे इक रूप दा वर्णन कीता जंदा ऐ ते एह्दे च महाकाव्य दी कुसै इक घटना गी गै काव्य दा विशे बनाया जंदा ऐ, पर एह् घटना अपने आप च पूर्ण होंदी ऐ। जीवन दे बक्ख-बक्ख पक्खें चा कुसै इक पक्ख दा चुनांऽ करियै ओह्दा वर्णन करना गै खंड काव्य दा मुक्ख उद्देश्य होंदा ऐ। डोगरी च खंड काव्य दा श्री गणेश दीनू भाई पंत होरें कीता वीर गुलाब खंड काव्य लिखियै। एकार्थ काव्य। एकार्थ काव्य च महाकाव्य दा विस्तार ते होंदा ऐ, पर महाकाव्य दे लक्षण नेईं होंदे। एह् बी सर्गबद्ध होंदा ऐ, पर इस च इक्कै घटना गी विस्तार कन्नै दस्सेआ जंदा ऐ। एह् महाकाव्य ते खंड काव्य दी विचली चीज ऐ। महाकाव्य केईं मोड़ लेइयै अग्गें बधदा ऐ, पर इस च कथानक सिद्धा चलदा ऐ। इस च इक्कै सिद्धी कथा होने करी गै इसी एकार्थ काव्य आखदे न। चंपू जां मिश्रत काव्य। काव्य दा ओह् रूप जेह्दे च गद्य ते पद्य दौनें दा कट्ठा मिश्रण होऐ ते दोऐ इक सूतर च बज्झे किट्ठे-किट्ठे चलन, उसी अस चंपू जां मिश्रत काव्य गलाने आं। निबंध काव्य। निबंध काव्य कथा प्रधान कविता होंदी ऐ, जिसदे केईं पदें च कवि कुसै घटना, वस्तु, कथानक आदि दा वर्णन करदा ऐ। अंग्रेजी च काव्य दी इस विधा गी नैरेटिव पोइट्री आखेआ जंदा ऐ। निबंध काव्य दी स्हेई नुहार बारें च लभदी ऐ। बारां बी कथात्मक कविता होंदियां न। बारें दे दो भेद कीते गेदे न, लोक बारां ते साहित्यक बारां। लोक बारां ओह् होंदियां न जिं'दे रचनाकारा दा कुसै गी पता निं होंदा, जद के साहित्यक बारें दे रचनाकारें दा असेंगी पता होंदा ऐ। बारां गाने आह्ले जोगी, गारड़ी, दरेस आदि खुआंदे न ते लोक बारां मेलें मसादें पर गाइयां ते सुनियां जंदियां। डोगरी लोक साहित्य च गाथाएं दे दो रूप मिलदे न, इक गी बार ते दूए गी कारक आखेआ जंदा ऐ। बारां केह्ड़ियां होंदियां न? उ'नें वीर माह्नुएं दी गाथा जि'नें अपनी धरती, अपने देसै खातर अपने सुखी जीवन गी त्यागियै औखें गी झलदे होई आखर च अपने प्राण बी देई दित्ते। बार च नायक दे जीवन दा वृत्तांत अक्सर नेईं दित्ता गेदा होंदा। एह्दे च सिर्फ उं'दी वीरता दे कारनामें दा गै वर्णन लभदा ऐ। कारक। कारक उ'नें महान आत्माएं दी गाथा ऐ जेह्ड़े सच्च, न्यांऽ ते मानवता दी राक्खी आस्तै मरी-मिटी गे, पर बुराई अग्गें झुके नेईं। कारक देवी-देवतें, महापुरखें जां महासैंतें दी याद च खास राग च गाई जाने आह्ली इक गाथा ऐ। अग्गें निबंध काव्य। निबंध काव्य उसी आखदे न जिस च कोई बंधन नेईं होऐ। बंधन दे दो अर्थ न, इक ते कथा दी एकता दा बंधन ते दूआ छंदें दा बंधन। एह् काव्य इ'नें दौनें बंधनें कोला मुक्त होंदा ऐ। एह्दे च कथा क्हानी दे थाह्र भाव जां विचार गै प्रधान होंदा ऐ। निबंध काव्य दे त्रै रूप न, मुक्तक, गीत ते अतुकांत मुक्तक। मुक्तक काव्य दे तैह्त हर पद अपने आप च संपूर्ण होंदा ऐ। डोगरी साहित्य च एह्दे मुक्ख रूप गजल, चपंक्ते, दोहे, कुंडलियां, सवैऽ बगैरा न। पैह्ला कुंडली। कुंडली हिंदी दा छंद ऐ, जिस च दोहा रोला छंद रलियै काव्य च चमत्कार पैदा करदे न। इस च कुल छे पद होंदे न। पैह्ले दो पद दोहे दे ते चार पद रोला दे। अग्गें सवैया। सवैया बी हिंदी दा इक छंद ऐ। इस च कुल चार चरण होंदे न। हर पंक्ति दी खीरली तुक मिलदी ऐ ते हर इक चरण च 22 थमां 26 मात्राएं दा होना जरूरी ऐ। चपंक्ता। मुक्तक ते चपंक्ता रूप च कुल चार पंक्तियां होंदियां न। इस्सै करी डोगरी दे कवियें एह्दा नांऽ चपंक्ता रक्खे दा ऐ। एह्दी पैह्ली, दूई ते चौथी पंक्ति दी आपूं चें तुक मिलदी ऐ ते त्री दी तुक बक्खरी होंदी ऐ। सारे छंदें च इक्कै विशे होंदा ऐ ते चौथी पंक्ति पर जोर पाया गेदा होंदा ऐ। दोहा। दोहा दो पंक्तियें आह्ला इक छंद ऐ। एह्दे च चार चरण मन्ने जंदे न। एह्दे पैह्ले ते त्रिये चरण च 13-13 मात्रा ते दूए ते चौथे च 11-11 मात्रा होंदियां न। पैह्ले ते त्रिये चरणें दे शुरू च म्हेशां जगन पांदे न, पर एह्दी लोड़ जेह्ड़ी ऐ, नेईं होंदी। इक लघु मात्रा दा होना जरूरी होंदा ऐ, अर्थात खीर च लघु होंदा ऐ। कबित्त। एह् हिंदी दा छंद ऐ, जेह्दे च अट्ठ सतरां होंदियां न। ते हिंदी साहित्य दे रीतिकाल दे आचार्य जेह्ड़े होए न, उ'नें इस छंद दा मता प्रयोग कीते दा ऐ। गज़ल। गज़ल अरबी भाशा दा शब्द ऐ। एह्दा अर्थ ऐ जनानियें कन्नै जां जनानियें दे बारे च गल्ल करना। एह्दे पैह्ले शेर गी मतला आखदे न ते खीरले गी मक्ता। इक गज़ल च पंज थमां 25 तक्कर शेर होई सकदे न ते एह् शेर इक दूए थमां स्वतंत्र होंदे न। गज़ल दे शेर च तुकबंदी शब्दें गी काफिया आखेआ जंदा ऐ। फ्ही ऐ गीत। गीत मुक्तक काव्य दा इक बड़ा गै लोकप्रिय रूप ऐ। गीत दा संगीत कन्नै बड़ा गूढ़ा नाता ऐ। इसी अंग्रेजी च लिरिक आखदे न। गीतें दियां दो किस्मां न, लोक गीत ते साहित्यक गीत। लोक गीतें दे रचनाकार दा कुसै गी कोई पता थोह् नेईं होंदा, जदके साहित्यक गीतें दे गीतकारें दा असेंगी पता होंदा ऐ। फ्ही आई गेआ अतुकांत मुक्तक। निर्बंध काव्य दा इक होर रूप असेंगी अतुकांत मुक्तक च मिलदा ऐ। इसगी अंग्रेजी च फ्री वर्स गलांदे न। इं'दे च पंक्तियें दी भाएं खीरी तुक नेईं मिलै, पर अपना इक छंद ते इक लैऽ जरूर होंदे न। तुकें ते छंदें दी कैद शा मुक्त होने करी इसी अजाद कविता बी आखदे न। ते एह् हे काव्य दी परिभाशा ते भेद। धन्नवाद।